किए सेवक शांत माने किए सेवक शांत माने किए सेवक शांत माने किलो किलो सानानी माने किलो किलो सानानी माने किलो किलो सानानी माने श्री गुंडीचा घोष यात्रा बा नवदिनात्मक यात्रार पंचम दिन और पंचम दिवस आज पवित्र हेरा पंचमी अवसर में श्री जगन्नाथ प्रेमी भक्तवृंद एवं माता श्री लक्ष्मी ठाकुराणी चरणाश्रित माँ और भौणी मानू आम श्री जगन्नाथ संस्कृति तरफ आपण मानक स्वागत एवं अनेक अनेक शुभेच्छा। श्री जगन्नाथ माँ लक्ष्मी को न कही आसी कमलिनी रागी कर से विषय रे आज आरोप एवं प्रत्यारोप जार नाम हेरा पंचमी वचनिका। सुन सुजन माने मन देई नीलाद्रिरु बीजे सिंधु तनई समस्त दासी को आज्ञा करती गुंडीचा घर को जीवा बोलती बे गरे लो आस एते बोली माए हेले हरस बे गरे लो आस एहा सुनी दासी सज होइले ठाकुराणी को छामुरे मिलिले बोलंती माए गो विजय करो हेरा पंचमी हो इछिया जोर सुनीण हरस दासिंकिराई कोरांती विश्वास सुनीण हरस सुनलो दासी मोहर वचन काहाकू न डरी चाल बहन सेवके दंडीवा रथ भांगीवा गुंडीचा घर को बोलिण जीवा बोलिबा ताहांकू किंपाई छाड़ियो इलो आंभंकू बोलिबा ताहांकू आहुरी कथाए सुनलो दासी आबर कथाए विचार दिसी सेवक मानंकु घउड़ी देवा एकारे गुंडीचा घरे रहिबा भौणी की घेनी विजय करी थांतु भाई बेनी भौणी की घेनी क्रोध भर होई बोलंती माए सुनलो दासिया हुरी कथाए राजा परजा सबु मेली होई प्रभु को नेले मो रथे बसाई मु आज जीवी सबुरी घर भंडार लुटिबी मुहि आज जीवी परीक्षा निजोग चार करण देश सन्यासी आदि महाजन एमाने आदिन गणिले मोते तांकु रखिबेटी श्री जगन्नाथे छतीसानी जोग एहांकु मारी जुर कर सर्व छतीसानी जोग विमला बोलंती सुन गो सही
আতুর হইলে কার্যনু হই যে প্রভু অটন্তি ত্রৈলোক্যনাথ তাহাଙ୍କୁ কিম্পাক ররস চিতয়ে নুহেবে ভার ব্রহ্মা ইন্দ্র চন্দ্র যা পরিচার এ নুহেবে ভার নিশ্চয় যে বেটি জীব গো সহি গুপত কথায়ে শুণ মো কহি মোহর তহু মন্ত্র ধূলি নেব কর্পূর গুণ্ডিমি সাই মারিব তুম্ভ মুখ দেখি জগবন্ধু নাথ হইবে সুখী তুম্ভ মুখ দেখি এসন শুনিয় সিন্ধু নন্দিনী সখীর তহু মন্ত্র ধূলি ঘেনি দাসীঙ্কি চাহিব লন্তি বহন আনন্দ নিরক রিবা স্নান খাড়িলে কেশ মায়ে পিন্ধিলে সরুঝিন দাস খাড়িলে কেশ বেনি কর্ণে বেনি পাটঙ্ক লাই পদক মারিয়া ভরণ হই দশাঙ্গুড়িরে ভরি রত্ন মুদি পরিচারি পছে পকান্তি খদিয়া ভরণ হেলে হান্দোড়ারে মায়ে বিজয় কলে আভরণ হেলে শঙ্খ ঘণ্টা মোর দল মহুরি ধিকি ধিকি বাজে বীর কাহারি বিপদি হুড়ি লাগিলা বহুଳ চন্দ্র উদিয়ালা গিলা গহଳ সে বাজন্তি দমা অতি সম্ভবে বিজে কলে রমা সে বাজন্তি দমা এতে বলি দেবী বাহার হেরা সবু নারীঙ্কর নগর ফেরা বাটে দাসিয়ে হুଳ হুড়ি দেলে দেবতা মানে পুষ্প বৃষ্টি কলে মা বিজয় কলে গুন্ডিচা ঘরে যাই নমিলে মা বিজয় কলে সেবকে দণ্ডি পরিছা কুমারী নরপতির গন্থা ফের চিরি ভণ্ডার ঘর যাই ন লুটিলে ক্রোধরে যাইছা মুরে মিলিলে সে আনন্দ হই প্রভুঙ্ক অঙ্গ সঙ্গ হৃদে লাই সে আনন্দ হই সেবক মানে অছন্তি ছামুর কথা কহিବାକୁ ସକ୍ଷ କାହାର ହେଟ ନାଥ ହୋଇ ଅଛନ୍ତି ବସି ସେବକ ମାନଙ୍କୁ ହୋଇ ତରାସି କ୍ରୋଧ ଭର ହୋଇ
অতি মানে বীজে সিন্ধু তনই ক্রোধ ভর হই সেবক ମାନଙ୍କୁ ବୋଲନ୍ତି ରାଇ ପ୍ରଭୁଙ୍କ ଆଗରେ ଜଣାଅ ଯାଇ ଛାଡ଼ି ଓଇଲେ କା କରି ମୋତେ କାହାକୁ ଘେନିଣ ରହିଲେ ଥେବେ गे तुम्भे जाओ मोर बेदना छामुरे जनाओ बेगे तुम्भे जाओ 5 दिन हेला आसी रहिले दुखी करी मोते छाड़ी ओइले मोर पिता सत्य मनरे देई शरण पशिब ले जल साई मो झियर दोष क्षमा करिब आठेटित बास मो झियर दोष आग भर होई सहचरी बोले निष्ठुर होइल श्रीहरि निद्रा जाइथिले माए आम्भर न कहि ओइल हे चक्रधर मुखरा बसुरी चहले उठी से ही सुलक्षणी मुखरा बसुरी देखिले देउले केही नाहांती बाहारे विजय सिंधु दोहिती चाहिन देखिले बड़ दांडर राजा पर जाओ छंती पार भूनी की घेनी देश देश बुल लज्जा न मानी